जम्मो संगवारी मन ला बिहना के जय जोहार, राम राम। कइसे हा आप सब मन? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा। तुहर घर परिवार के मन सब बढ़िया होही। ए दे मोर भांचा मन के मउहा बिनल, एक झी भांचा के मउहा ए हरे, अउ एक झी भांचा के मउहा बिनल ए हरे। अउ मोर भांचा मन मउहा बिनत हे। मेहा आज आसो के साल म पहिली बार मउहा बिने ल आए हंव। अभी थोड़ा काम रहिस हे, त नहीं तो जल्दी आ जा रथे। संगवारी हो, आज मेहा ए साल के पहिली दिन मउहा बिने ल आ रहे हंव। त ए दे हल्का सा बाकेट म हवे, अउ वो हर चुरकी म हवे थोड़ा सा। फिर ए दे टिफिन म अउ घमेला म बिने हों संगवारी हो। त तुमन कतेक मउहा बिन डालथा एक दिन म? अब पता नहीं ए हर सुखाही त के किलो होवत हवे। अउ अभी पता नहीं किस रुपया लेवत हे बनिया मन। मोर दुनों भांचा मन स्कूल जाबो कहिके चल दे हवे बिन के। एक जने भांचा हा मोर पांचवी पढ़थे, एक जने हा तीसरी। अउ दीदी अभी घर साइड गे हवे मुखारी वा घिसे ला, फिर मउहा लेहे ला आही। अउ मतलब आज एखर ले का टाइम हो हे कि दाई हा थोड़ा मिसाई वगैरह करथे, मतलब बैगिन टाइप हवे, जैसे कहीं पास लचके रथे, मतलब खींचतान हो रथे नस म, तब ओला ठीक करथे, अउ आंकथे वगैरह भी, अउ कोखरो घा यचके वगैरह होथे त जथे, अउ कुछ मेहमान मतलब आज आवत जात हे, मतलब बिहाव के नेवता दे रहेन त ओखरे वजह से इतका टाइम होगे, नहीं तो थोड़ा जल्दी बिना जाथे। एहर भांचा अउ दीदी मन के मउहा ए। अभी दाई चाहे दीदी लेहे ला आही मउहा ला, त जाबो, अकेला तो रख नहीं बनही एतका सबो ला।